छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। राजनांदगांव म कृषि उद्यानिकी महाविद्यालय के सहायक प्रोफेसर द्वारा देहरादून के रहइया विधवा ला दूनों लइका समेत अपनाए के झांसा देके प्रताड़ित करे के मामला आघू आए हे। देखव रिपोर्ट। जीवनसाथी.com के जरिया ले देहरादून निवासी वीणा के मुलाकात भिलाई निवासी राजनांदगांव कृषि उद्यानिकी महाविद्यालय के सहायक प्रोफेसर शिशिर शर्मा ले होइस। शिशिर ह वीणा ले कहिस, ओकर अपन पत्नी ले तलाक के प्रक्रिया चलत हे, दस्तावेज बहुत जल्द मिल जाही। वीणा ह घलो शिशिर ला अपन स्थिति ले अवगत करात अपन दूनों लइका ला अपनाए के बात कहिस। कुछ समय बाद ही दूनों भगवान ला साक्षी मान के एक दूसर ला मंदिर म ही अपना लिहिन। कुछ महीना तक सब ठीक रहिस, फेर बाद म बात तब बिगड़े लगिस, जब वीणा अपन लइका मन के एडमिशन स्कूल म कराए के बात कहिस। शिशिर ह शर्त रख दिस के पहिली एक बच्चा पैदा कर, ओकर बाद मैं तोर लइका मन ला अपनाहूं। मैं उत्तराखंड की रहने वाली हूँ और मेरे दो बेटे हैं और 2010 में मेरा डाइवोर्स हो गया था अपने पहले पति से। जीवनसाथी.com में शिशिर प्रकाश शर्मा ने मुझे शादी का इंटरेस्ट भेजा और मुझे बताया गया कि मैं पहले से ही तलाकशुदा हूँ और जिसका डॉक्यूमेंट मुझे मिल जाएगा अप्रैल लास्ट तक। और मेरी मदर बहुत बीमार रहती है, तो मैं एक घरेलू वाइफ चाहता हूँ, तो अगर आपको एक्सेप्ट है तो आप आ जाइए, शादी कर लेते हैं। तो हम लोगों ने दिल्ली में मिलने का वो किया, प्रॉमिस किया, तो दिल्ली में मिले, एक दूसरे को पसंद किया। तो मैंने उनके आगे एक ही टर्म एंड कंडीशन रखी थी कि मेरे दोनों बेटों का अगर एजुकेशन कराते हैं आप और उनको स्कूल में डालेंगे, अपना नाम देंगे, उनको पहचान देंगे, तभी मैं शादी करूँगी। मेरा खुद का व्यवसाय था देहरादून में, दो-दो रेस्टोरेंट चल रहे थे। इनके कहने पे जो मैं क्लोज कर चुकी हूँ शादी के बाद में। तो अभी मेरे पास क्या है, जब मैंने इनको एडमिशन कराने की बात कही तो तब से ही हमारे बीच में विवाद शुरू हो गया। तो बाद में पता चलता है इनका डाइवोर्स ही क्लियर नहीं है अभी तक, और ना इन्होंने मेरी मैरिज रजिस्टर्ड किया, सिर्फ मंदिर में मैरिज करके मेरे साथ 7 महीने से जॉइंट फैमिली में रह रहे हैं पति पत्नी की तरह, और मेरे बच्चों का एक साल पूरा बर्बाद कर डाला इन्होंने। मैं जब भी इनसे बात करती हूँ कि मेरा बच्चों का क्या होगा, उनका भविष्य का क्या होगा, उनका स्कूल में एडमिशन कराइए, तो बोलते हैं कि पहले मेरा अपना खुद का बेटा, खुद का बच्चा पैदा करके दो, तभी मैं कुछ करूँगा, इनको एक साल तक घर में रहने दो। तो वहाँ से हमारा विवाद शुरू होता है। और जो इनका खुद छोटा भाई है, वो भी तलाकशुदा है, तो वो उनका और छोटी बहन का बहुत इंटरफेरेंस है। वो मेरे खिलाफ बहुत षड्यंत्र रच रहे हैं, तरह तरह के मेरे और मेरे ससुर जी के खिलाफ जो है ना, वो कर रहे हैं कि इनका दोनों का आपस में नाजायज़ संबंध है। मेरे ऊपर तरह तरह के ब्लेम लगाए जा रहे हैं कि तुम शादी जो है ना, सरकारी नौकरी देख के किया है, पैसा देख के किया है और लालच में आके। ओकर बाद रोजीना दूनों के बीच विवाद होए लगिस। शिशिर प्रताड़ित करत मारपीट भी करे लगिस, जेकर ले वीणा ला कई गंभीर चोट भी आए हे। मामला अतका बढ़िस के थाना तक पहुंच गइस। भिलाई भट्ठी पुलिस मारपीट के मामला दर्ज कर विवेचना करत हे। बात नहीं, सब माइनस ही हो जाएगा उसमें। जहाँ मीडिया आई, पेपरबाजी हुआ या फिर सब चीज़ में प्लस हो जाएगा। तो अच्छा, अखबारों में विज्ञापन है, तो अच्छा करो। अखबारों में विज्ञापन है, तो नाम बताओ। बिल्कुल एकदम ले। वीणा अपन जीवन साथी के रूप म शिशिर ला अपना लेहे रहिस, फेर ओला का मालूम रहिस के ओला अतका दुख नसीब होही। भिलाई ले डिजिटल रिपोर्टर सुनील चौहान के रिपोर्ट।